मन कि परमेश्वर के अपनावाए, आशीष देवाए और जे बना के द्वारा प्रोग्राम हुई हिया, प्रोग्राम में प्रभु खुद उपस्थित रहते हुए हमार कलीसिया जीवन के अगुवाई करवाएं, अपन आशीष के बरखाई और अपन उपस्थिति के द्वारा हमरे मन के ई कलीसिया में आगे ले जाएं। हे पिता हमारे। तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है, वैसे इस पृथ्वी पर भी पूरी हो। हमारे प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध हमें सोमवार ताली बजा। जैसे हम भी अपना अपराधियों को क्षमा करते हैं और हमको परीक्षा में ना डाल, परंतु बुरे से बचा। आमीन। प्रणाम मरिया। कृपा से और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। आयज हमार माझे बिशप अल्फोंस बेलुंग, फादर ब्लासिस लाकरा और फादर टेलेस्फोर दुमदुम हमार माझे नहीं, लेकिन वो मना काम हमार पल्ली में, हमार डायसिस में और पूरा कैथोलिक कलीसिया में सराहनीय और अतुलनीय है के आइज हमरे उमन के फूल चढ़ाए और फूल छीट कौन श्रद्धांजलि देविला। মই এখন हमार विश्वास स्वामी महामान्यवर किशोर कुमार कुजूर के स्वागत करो कि उनका मन के फूल माला चढ़ाए के और फूल छीट कौन उमर के श्रद्धांजलि देवाए। 25 साल के उतार चढ़ाव, चुनौती, सफलता, आनंद, दुख भरल ई यात्रा में निश्चित रूप से ईश्वर हमार साथ दे है। ये 25 वर्षीय जुबली हमार सब का लगे महत्वपूर्ण चरण और माइलस्टोन है के ईश्वरीय अनुग्रह लगे धन्यवाद देते हुए एखान महामान्यवर बिशप स्वामी किशोर कुमार। हुजूर, हमार 25 वर्षीय जे दिया रही, ओ दिया के जलावे। संत योहान लिखित सुसमाचार, अध्याय 18, वाक्यांश 12 में प्रभु कहे कि मोय दुनिया के ज्योति है को। एकर पछे मैं अनुरोध करबो हमारा आदरणीय फादर थॉमस बा, दुआगा पल्ली के पल्ली पुरोहित, आय कौन दिया जलावे। ओकर पीछे आदरणीय फादर हल्बर्ट आनंद कुमार सोरेन, प्रिंसिपल, सेंट्रल स्कूल के अनुरोध करो कि वो आय कौन दिया जलावे। मैं अनुरोध करबो आदरणीय फादर सिप्रियन टोपनो, संबलपुर डायसिस, वो आय कौन दिया के जलावे। आदरणीय फादर वैलेंटाइन सुरेन, एसवीडी के अनुरोध करबो, वो आय कौन दिया के चलावे। आदरणीय फादर अल्डेन तिर्की, बिशप स्वामी के सेक्रेटरी, आय कौन दिया के जलावे। आदरणीय फादर बेनेडिक्ट सोरेन, आय कौन दिया के जलावे। आदरणीय फादर कुलकांत खेस, आदरणीय फादर अनुग्रह जोजो, आदरणीय फादर जॉन बोस्को केरकेटा, आदरणीय फादर शांति प्रकाश, शांति नंदन गोदरा, आदरणीय फादर सिल्वर कुजूर, आदरणीय फादर जमरिक टोप्पो, आदरणीय फादर पीटर टुंडो, आदरणीय फादर संजीत केरकेटा, आदरणीय फादर दीपक, अति आदरणीय सिस्टर जसिंता खलखो, रीजनल सुपीरियर, एसएस, आदरणीय फादर किशोर प्रकाश खेस, आदरणीय फादर सुधीर टुंडू, आदरणीय फादर संजीत केरकेटा, मिस्टर मनोज के अनुरोध करबो आय कौन दिया जलावे। अनुरोध करबो मिस्टर मनोज के आय कौन या के जलावाए। अनुरोध करील कैथोलिक सभा के प्रेसिडेंट आय कौन दिया जलावाए। कैथोलिक सभा के प्रेसिडेंट। अनुरोध करें पैरिश पास्टरल काउंसिल के वाइस प्रेसिडेंट आय कौन दिया के जलावाए। अनुरोध करें आयोग संघ के प्रेसिडेंट आय कौन दिया जलावाए। अनुरोध करें आबा संघ के प्रेसिडेंट आय कौन दिया के जलावाए। अनुरोध करें यूथ प्रेसिडेंट आइकॉन दिया के जलावाए। এখান মই মিস্টার ফিলিপ जोजो के न्योता कारण को आइकॉन हमरे मन के नुआगापल्ली के इतिहास के पढ़ कौन सुनावे। नौगांव परिष के 25 वर्षीय रजत जयंती के उपलक्ष्य में परिष बने के शुरू से एखन तक जमीन के प्रबंध से लेके परिष के कार्यकलाप सफलता के संक्षिप्त विवरण इतिहास। 16 नवंबर 2025 ईस्वी, all the Saints church, Nuagaon परिष, सब शांत में समर्पित गिरजा, नौगांव परिष। रोमन कैथोलिक धाम के बिहान छोटा नागपुर, चुटिया नागपुर, रांची से पसर के हमार नौगांव परिष तक पहुँचे पाई है। 1845 ईस्वी में सबसे पहले क्रिश्चियन धर्म रांची में घोषणा एवांजेलिकल लुथेरन जीएल धर्म बर्लिन, जर्मनी से 4 जन पादरी मन, पास्टर मन आलाय। पास्टर इमिल चाच, पास्टर अगस्ट ब्रांच, पास्टर फ्रेडरिक बाज, पास्टर थियोडोर जानेक। 1868 Anglican mission church, British commissioner ई डोलंट, बहु बाजार, चर्च रोड, रांची में स्थापना करना है। एखान सेंट पॉल कैथेड्रल के नाम से जानल जाए। 1889 ईस्वी में रोमन कैथोलिक मिशन के पुरुलिया रोड, रांची में जीसुई फादर मन, यीशु समाज के फादर मन पहुंचल है, जेकि हमरे मन सेंट जेवियर्स कॉलेज, सत्या भारती, Manresa house, Saint Mary's cathedral church, bishop house, Saint Albert college, seminary, Saint John high school, Loyola hostel, Ursuline convent, Sant Anna convent, social centre के हमरे देखे पारी। 13 मई 1908 में हमार आयो परिस केसरामाल में रोमन कैथोलिक शुरू होला और रेवरेंड फादर अमेलुस भान सेवरेन एसजे वहाँ डेरा करलन। फरवरी 1909 ईस्वी में रेवरेंड फादर एडवर्ड अलरी एसजे, फादर भान सेवरेन के बदली आलन। नवंबर 1909 ईस्वी में रेवरेंड फादर सिल्वानुस ग्रोसेजिन एसजे। शुरू करलन। मिशन काम धीरे धीरे आगे बढ़ते गेलक। केसरामाल आयो पारिश से बेटी पारिश मन शाखा मन निकलना। 1819 ईस्वी में हमीरपुर रेवरेंड फादर ए गिरनाथ एसजे और रेवरेंड फादर टेओफिलस लोम्बोट एसजे मिशन काम के आगे बढ़ल रहे। 1922 ईस्वी में गईबीरा में reverend father Henry floor SJ mission काम के आगे बढ़ल रहे। 1926 ईस्वी झुनमुर में रेवरेंड फादर पाउल लालीमंद एसजे मिशन काम के आगे बढ़ल रहे। 1929 ईस्वी कुसुम देगी में रेवरेंड फादर हेनरी तुर्केलबुम एसजे मिशन काम के आगे बढ़ल रहे। हमार राउरकेला धर्म प्रांत में एखन 44, 44 पारिश मन होए पैर है। अब ईश्वर के धन्यवाद। हमार धर्म प्रांत में पांच जन बिशप बन रहे हैं। राउरकेला धर्म, राउरकेला संबलपुर डायसिस लगी पहला बिशप स्वर्गीय बिशप हेरमन वेस्टरमन एसभेडी 1951 से 1974 ईस्वी तक रहे। स्वर्गीय बिशप राफेल चीनाथ एसभेडी 1974 से 1979 ईस्वी तक रहे। राउरकेला डायसिस लगी स्वर्गीय बिशप अल्फोंस बिलुंग एसभेडी 1979 से 2009 तक रहे। बिशप जॉन बंडवा एसभेडी 2009 से 2012 तक रहे। बिशप किशोर कुमार कुजूर 2013 से एखन तक हैं। दिसंबर 8, 1959 ईस्वी में हमीरपुर से बैलपटा पारिश में रेवरेंड फादर अंद्रू टोपोल एसभेडी आए रहे, मगर कुछ महीना भीतरे सुंदरगढ़ झारसुगुड़ा नाती पुलिया में विरोधी मन जबरदस्ती मोटरसाइकिल के एक्सीडेंट करने और उनका देहांत होलक। उकर पाछे स्वर्गीय फादर लेओनार्ड दूरचालक एसभेडी पहला पाली पुरोहित होलन। बैलाटा पारिश के दायर 2000 ईस्वी में नावगांव पारिश बनलक। पारिश लगी जमीन के प्रबंध लेके होला। नावगांव में देहात मंदी नहीं रहे। मुश्किल से दुई तीन परिवार कैथलिक बन रहा है, वो भी परदेसी नौकरी वाला बन, वो मन जोकेता गिरजा जा रहा है। संकेत पेंदा गांव के दुई जन दूरदर्शी का अबमन स्वर्गीय जूलियस जोजो, एक्स राजा, एक्स प्राचार्य और एक सरपंच स्वर्गीय मास्टर पीयूष खेस, पेंदा मिशन प्राइमरी स्कूल के हेडमास्टर कुल प्राचार्य फादर कुलकांत खेस के अबर हैं। ये अबमन धर्म के भविष्य परिस्थिति मन के देखते हुए 2022 के बहुत दिन से नया पारिश बनाए के योजना बना रहे हैं। नौगांव एक सेंटर जगह आवे जाए लगी रेलगाड़ी, बस गाड़ी और दूसरा गाड़ी, बाजार हाट के सुविधा चले यहाँ गोटे मिशन सेंटर पारिश के बनाते हुए बहुत सुविधा होता, मगर दुख के बाद यहाँ कैथोलिक मन के संख्या न के दुई तीन परिवार 1 लाख कैथोलिक हैं। ई गांव में जीएल धर्म के भाईमन के संख्या बढ़ रहा है। कैसन कर बिशप सिंह जाए के का कहा, कैसन कहा, ई मन इहे लेके सोच विचार करते हुए कोनो लेके साहस जुटाए के डाले लगे बिशप सिंह यहाँ पारिश बनना के प्रस्ताव रखना है। बिशप यहाँ के विश्वासी मन के संख्या और सब जानकारी जानकारी लिखना है और मना करना है। ये होए कि नहीं पड़ी। यहाँ तो मिशन मन रखा है। यहाँ मंदी जहाँ मंदिया है, वहाँ होए पड़ता। पूरा पूरी मना करना है और ई अब मन कहला है आज मिशन मिशन मन रखा है। कोनो ना कोनो दिन जरूर होमाय। फिर भी उ मना करलाय और ई भाई मन हिंदवा के घर घर घूर अलाय, लेकिन उनकर दिल में चैन नहीं रहे। ईमान धीरे धीरे थेथराहा लेखे फिर अर्जी करे गेलन। बहुत कोशिश करल पछे बिशप सहमति देलन। ई अब मन बहुत खुश। उमन कहलन, "एखन तोरे पाई रही।" और ई मन मने मन परिस बनाए लगिन, जगह खोजे लगलन। नगांव के भाई मन संगे पूछताछ करे लगलन। विधि के विदार एक दिन एक हिंदू भाई संगे भेंट होला। उनका नाम स्वर्गीय फेकू साहू रहे। ई मुंडा गांव के रहे। ई भाई स्वर्गीय जुलियस जोजो के कहला, "ए भाई, मैं नागांव में जमीन कीन हो, मगर वो रुगड़ी ठाव फसल हो नहीं होए, चले मैं उके बेचे खोजात हो।" उ जमीन के मैं स्वर्गीय संतोष मुंडा भेंगरा इन से कीन हो, से मोर लगिन गाहकी खोज दे। ई बात सुन के ई दुयो अब्बा मन मोरो खुश। उमन संगे संगे बिशप स्वामी के रिझे रिझे बताए गेलन। स्वामी भी बहुत खुश होलन और जमीन के देखे कहलन, किने के और रजिस्ट्रेशन करे के सुविधा मन करलन। परिस के एहे जमीन 5 एकड़ 65 डिसमिल आहे। ठीक एहे समय में फादर थॉमस बेलदत्ता के पाली पुरोहित रहे। चले बिशप स्वामी फादर थॉमस के नाम से हैं जमीन के किनलन। फादर थॉमस एखन ई जमीन के असल मालिक हेकन, जिम्मेदार हेकन, लैंडलॉर्ड हेकन। और खुशी के बाद 25 साल बाद फादर थॉमस बा नौगांव पारिश के पाली पुरोहित दैदुआ लई के आज 25 वर्षीय सिल्वर जुबली के मुखिया प्रबंधक हेकन। यहाँ के फादर बंगला दो तल्ला आहे। ऊपर बहला में बड़का हॉल आहे, जहाँ पहले गिरजा बिनती मन चलत रहे। ओकर पाछे गिरजा घर बने शुरू होलक, जेकन फादर मन नहीं रहे। फादर थॉमस बा हैं गिरजा और पवित्र मिशा मन लगिन आवत रहे और कुछ काम मन के देखभाल करत रहे। गिरजा घर बनाए बेरा एक बड़का दुर्घटना होलक। एक दिन बहुत जोर से धुका पानी अलग। कच्चा दीवार रहे। ओहे छिन एक बेटा स्वर्गीय विक्टोर, जेकर उम्र 25 साल रहे, अब जौन लुगुन जोकिता के रहे और वो अचानक दीवार ऊपरे ऊपरे गिर गेला और ओहे छिन उनकर देहांत होला। गिरजाघर बनाए के लगिन फादर ब्लासियस, जे कि पहला पाली पुरोहित रहे, काम मन के देखत रहे और बीच बीच में बिशप स्वामी अल्फोंस बिलोमो देखे के लगिन आवत रहे। गिरजाघर बनाए के लगिन हरेक मंदिर के विश्वासी मन आर्थिक मदद और श्रम दान मन के देवत रहे और पारिश के नौकरी भाई बहन मन हो आर्थिक सहायता मन देवत रहे। स्वर्गीय स्वामी हमार ई गिरजा घर के फीता कटलाए और आशीष करलाए। यहाँ के विश्वासी मन के स्वामी बहुत प्यार करत रहे। पस्का परब, जन्म परब मन में हो परब मनाए के लगिन आवत रहे और कभी कभी 2-3 दिन लेके गुतिया रहत रहे। एखन तक हमार पारिश में छाव जन पाली पुरोहित मन रहे। पहला स्वर्गीय प्लासियस लकड़ा 2000 से 2004 तक, दूसरा स्वर्गीय फादर तिलेश्वर डोंगडोंग 2004 से 2012 तक, तीसरा फादर निरियल बिलुम 2013 से 2016 तक, चौथा फादर थॉमस लकड़ा 2016 से 2019 तक, पांचवा। फादर ग्रेगोरी तिर्की 2019 से 2024 तक। छठवां फादर थॉमस बा जून 2024 से एखन तक आए। नवा परिस में 10 देहात मंडली मन आहे और चार परिस हाता गांव मन आहे। हाडुंगा गांव, परिवार संख्या 95, तांदा 100, खारीजोर 20, कोयमुंडा 45, लुकुमपेड़ा 135, गोपुर 65, 65, रईबहार 35, बिजपुर 70, करकटा 80, लिमरा 80 और मिशन हाता चैथू, उकर में से नागांव के 40, जहाँ की 20-25 साल पहले दुई तीन परिवार रहा है। करीमाती 25, जोकेटा 80, सोरदा पोखरा टोली 38, टोटल 906 परिवार और विश्वासी मन के संख्या हराहरी 7500 से ऊपरे है। नौगांव पारिश अंतर्गत देहात मंडली में नौ जन पुरोहित और तीन जन ब्रदर और एक डिकन हैं। पेंदा मंडली से चार जन पुरोहित मन, स्वर्गीय फादर माइकल जोजो जो डायसिसियन रहे, फादर अनुग्रह जोजो एस भेदी, फादर माइकल जोजो के छोट भाई, 41 साल से टोगो, बेनिन, एस भेदी प्रोविंस, वेस्ट अफ्रीका में रहें और आइज जुबली लगिन हो वो पहुँचे पाए हैं। तीसरा फादर कुलकांत खेस, चौथा फादर लुकस एस भेदी, कुछ दिन के पाछे मिशन काम लगिन Ecuador, south Africa, south America जबाएं। अरुंदा से दुईजन, फादर सिप्रियन टोपनो दाइसियन, फादर वैलेंटिन सोरिन एस भेदी। कोयमुंगा से एक जन, फादर तेज कुमार लुगुन एस भेदी। लिंदा से, लिंदा चुआपहाड़ से एक जन, फादर प्रदीप डुमडुम। करकटा से एक जन, फादर दिलीप टेटे INS। Brother मन, लिंदा से ब्रदर दमियन जोजो एस भेदी। लुकुपेड़ा से ब्रदर प्रफुल लुगुन, चैरिटी समाज में। रईबार से ब्रदर विक्रांत बा। लुकुमबेड़ा से डिकन वीरेंद्र मार्की एस भेदी। इनका पुरोहित अभिषेक यह मंडप में फरवरी 4, 2026 के उनकर अभिषेक होवी और मिशन काम लगे ब्राजील, साउथ अमेरिका जाकर प्रबंध हुआ थे। नौगांव परिस में 41 जन धर्म बहिन मन, सिस्टर मन आए। लुकुमबेड़ा से नौ जन, हनुंदा से आठ जन, तैंदा से पाँच जन, कोयमुन्ना से पाँच जन, लिंगा से पाँच जन, जोगता से दुई जन, बिस्पुर से तीन जन, नुआगांव से दुई जन, रायबहार से दुई जन, लेके के 41 जन आए। दुई देहात मंडली में mission primary school class 1 से क्लास 5, लिंडा चुआ बहार में 28 जन स्कूलिया हैं, एक जन रेगुलर टीचर और तीन जन प्राइवेट टीचर। तांडा में क्लास 1 से क्लास 5 तक आहे 35 जन स्कूलिया छुआ मन, उमन में से पाँच जन क्रिश्चियन छुआ और तीन जन प्राइवेट टीचर मना है। करकटा और हरुंदा में क्लास 1 से 3 क्लास तक रहे, मगर एखन वो बंद हो गया। परिस में संत जोसेफ सेविका सिस्टर मन के कॉन्वेंट है। परिस के मिशन काम में सब बेरा मदाई देवे ना। कॉन्वेंट में सिस्टर जसिंता खलको रीजनल सुपीरियर है, सिस्टर लीलिमा तिर्की सुपीरियर है और छावजन सिस्टर मन आता है। नर्सरी इंग्लिश स्कूल चलात हैं, तो मन के संख्या 97 है। सेंट जोसेफ कॉन्ग्रीगेशन के वोकेशनल सेंटर हों हेके। परिसता में Saint John English Medium School Nursery से क्लास 10 तक आहे। स्कूलिया मन तीसरा बेर बोर्ड परीक्षा के लिखन। कैथोलिक मन 60 जन, दोसर कलेसिया के 120 जन, हिंदू मन 310 जन, लेके करके 490 जन स्कूलिया छुआ मन हैं। Father Helbret Soren principal, father Silanand Bage assistant principal, father Kapil Dev Longa treasurer हेकान और 28 जन स्टाफ मन हैं। पर्व त्योहार में साफ सफाई और मिशन काम लागिन हो मदद देवेन। हमार नागांव परिस में आयो संगत, यूथ संगत और क्रूस बीर मन बेसी चला थे, मगर आबा संगत के दाना कमजोर रहे। इन साल हमरे परिस लगिन कुछ काम मन के कार्य पाए रही, जैसे गिरजाघर बेली बाटे मॉडिफाई हो जाए है, मॉडर्न मारिया ग्रोटो बनाल जाए है, परमानेंट स्टेज, झकमक मुखिया बड़का गेट फाटक के बनाए पाए रही और पारिश लगिन खुश खबर जे दूसरा पारिश अंतर्गत सत्ता पोखरा टोली के विश्वासी मन के हमार नागांव पारिश में शामिल करे पाई रही। वहाँ के भाई बहन मन बंगायो संसार चाहे आदि धर्म के रहें, उमन करिश्मई प्रार्थना सम्मेलन सभा मन में जाए के प्रभु के चिन्हे जाने पालाए और अपने के सुधरे और ख्रीस्त ऊपरे विश्वास करे पालाए। कलिसिया में जोड़ाए हुए लगिन पल्ली पुरोहित बेलपटा छिन स्नान संस्कार लगिन निवेदन करे काल, मगर उमन के बपतिस्मा संस्कार देवे के लिए मना करना है। उमन हताश निराश होई के घर घुरे और गाँव पल्ली पुरोहित स्वर्गीय फादर टेरेसफोर डुमडुम थिन अलाइन और अपन विश्वास के प्रकट करना है और स्नान संस्कार लगिन अर्जी करना है। फादर बहुत खुश हो रहे, उमन के ग्रहण करना है और संगे संगे उनकर गांव में ही धर्म क्लास के व्यवस्था करना है और उनके संगे संग 16 परिवार बपतिस्मा दिलाना है और बाद में दूसरा संस्कार देवे के हो प्रबंध करना है। एखन वहाँ के 38 परिवार मिशन अहां और 100 से ऊपरे विश्वासी मन अहां, उमन धर्म में पुख्ता हैं। जय यीशु, धन्यवाद। संग्रहकर्ता फिलिप जोजो, एक्स प्रचारक केंद्र, मार्कुस सोरेंग, एक्स टीचर जोकेता। धन्यवाद। Ali Nawab Soman. अब फिलिप जोजो हमरे सोमन के बहुत बढ़िया ढंग से नवागांव पल्ली के इतिहास के सुनाला है और हमार 25 साल के विश्वास के यात्रा के सुना है। चलो, अब फिलिप जोजो और हमार विश्वास के यात्रा लगे सोमन एक पे जोरदार ताली दो आप।